रुकजो मम्मी जी, अब रुकजो। ज्यादा खुशियां ना मनाओ, नहीं जण थारे बेटे के कमाई के नजर हो जासी। नजर की टेंशन ना ले, टोटका घणा ही है म्हारे खने, 5 मिनट में नजर उतार देसूं। तू तो खाली नाचण में ध्यान राख। नाचो जणे है। अरे रुक बीनणी। काई है मम्मी जी? नाचणो है बेटा, पर नाचणे के सागे सागे ओ भी ध्यान राखणो है कि तू सासरे में है, कोई पीरे के ब्याव की बारात में कोनी। ओ, थोड़ो ज्यादा हो गयो नी मम्मी जी? थोड़ो नी बेटा, बड़ो ज्यादा हो गयो। चलो छोड़ो अब बताओ, सुजानगढ़ आले जेडीजे ज्वेलर्स कद चालसां? बस बेटो आ जाए शाम ने, फेर बिन्ने कैसां कि तू इतना महंगा महंगा साड़ियां और कपड़ा तो दिरा दियो, अबे थारी इतनी कमाई है तो म्हाने एक एक हारियो भी दिरा दे। ठीक है, पर थोड़ो स्टाइल सूं किया ताकि बे मना नी कर सके। अरे, कमाई हुए जद मिनख मना करे ही कोनी, और म्हारे बेटे की कमाई फुल है। भगवान करे आ कमाई इयां ही बणी रेवे। तू चिंता ना कर, इयां ही बणियोड़ी रेसी। आजा तू अंदर आजा, साड़ियां चेक करां। ए। थे कद आया श्याणो? थे डांस चालू कर्यो जणे। ईरो मतलब मम्मी जी पापा जी मने देख लिया नाचती ने। ओ काई तरीको है, हैं? थे आई गया तो थाने बताणो तो चाहिए नी। बीनणी अठे नाचे ही आंगणे में, थाने शर्म नी आवे तो बिने तो आवे है नी। अच्छा, और बीनणी जो बरात के मायने सड़कां पर नाचे, रातीजोगा में स्टेज के ऊपर नाचे, घूम घूम के पल्ला को पतो चाले, न कोई साड़ी को पतो चाले, सामे जेठ, सुसरा, सगा प्रसंगी खड़्या रेवे, जद शर्म कोनी आवे के बीनणियां ने? हाँ, बोलो, काई कहता, काई वास्ते आवाज दी श्याणो? अले, बात ही घुमा दी। अरे, एक दो बातें और बोले नी, बीनणियां की शर्म परे, हैं? अरे, थे काम बोलो नी, हेलो केमी मार्यो मने? चाल अंदर चाल, कमरा में एक बात करनी है। बोलो। आज स्यूं एक महीना पहला आपां दाल रोटी में गुजारो करता, 1000-2000 रुपया बीने बीने लगाणे स्यूं मरता, घर में थोड़ा थोड़ा ल्याएड़ा सामान भी पूरा महीने सरता, पर अब वो एक महीने स्यूं इसो किसो बिजनेस कर लियो, जिको इयां लागे जण कोई आपकी तिजोरी के मायने कुबेर जी ने खुद ने ही धर लियो और बांगो वो रुपया छापण वालो हथियार हर लियो। लुगाई खाली रसोई में चौधर करे, जणे ही ओ समाज बीने लुगाई माने। इरे वास्ते मने तो ध्यान कोनी, आदमियां री बात आदमी जाणे। और अगर थारे घणी बण री है गैस, तो थारे बेटे सागे ही करो बेस। तू मेरी काया मत सता, पूछूं जिकी बात बता, बिंगी कमाई में जिको अचानक बदलाव आयो है, इंगो राज बता। मने ध्यान कोनी, ना ही वो मने बतावे। मैं एक बार बिने पूछी, तो वो मने कियो कि थे आम खावण सूं मतलब राखो नी, पेड़ केमी गिणो। बिरे बाद तो मैं सासू बहुआं आम ही खावां। जणे मैं सही हूँ। ए आम आज नी तो काल इसी गड़बड़ करसी कि आपणे समझ में कोनी आवे। मतलब? मतलब तू आम खावण में ध्यान राख, बीच में आप ही कर लूं बात। थोड़ी देर बाद। हाँ बापू। हाँ तो बेटा, आज तू मने थोड़ी जाणकारी दे थाके काम के बारे में। पूछो। बेटा, तेरी कमाई के मायने अचानक इतो उछाल कियां आयो है जिको तू ताबे ही नहीं आ रह्यो है, हैं? बस थारो आशीर्वाद है बापू। मेरा आशीर्वाद को डोल मैं जाणूं बेटा, इतनी ताकत कोनी बीं में। ई वास्ते तू सही सही बता। के बताऊं सही सही? आ ई बेटा, का किसा खजाना में सिर घाल्यो है तू, जिको 5-5 रुपया को स्वांस करण वालो छोरो आज 5-5 लाख की बातें करे? बापू थे आम खाओ नी, पेड़ क्यों गिणो? गरीबी में घणा ही साल रह लिया, अब अमीरी में सीखो जीणो। बकवास मत कर, तू मने सिर्फ इतो बता के ओ रिपियो आ कठे सूं रह्यो है? कठे सूं आ रह्यो? अरे म्हारो कोई कनेक्शन थोड़ी लेवड़ो है जिको आ रह्यो है, कमाऊं जण आ रह्यो है। अरे तो आ ई मैं पूछूं, कमा कठे सूं रह्यो है, के काम करे इसो? काम बापू एक हुए तो बताऊं थाने, 70 काम करूं मैं, और आजकल काम कोई मायने कोनी राखे, रुपयो आणो चाहिए बस, रुपयो। हाँ तो 70 काम में से भी दो चार काम का नाम बता तो सरी मने। मेरे काम को कोई नाम कोनी बापू, मने तो लारले एक महीना ओ ध्यान पड़्यो है कि धरती पर रुपयो खूब है, कोई कमी कोनी। अच्छा, और ना ही रुपयो कमावण वास्ते हाड़ तोड़ मेहनत की जरूरत है। बस थारे कन थोड़ो सो दिमाग होणो चाहिए, रुपयो घणो ही है कमावण वास्ते। हाँ, लारले एक महीनो मैं सिर्फ और सिर्फ दिमाग को उपयोग कर रियो हूँ और फुल पैसा थाप रियो हूँ। बंटिया, अब तू खासी मेरे स्यूं मार। मैं तने पूछ रियो हूँ, जकी बात का जवाब दे। मने ओ बता कि तू किसे काम स्यूं पैसा कमा रियो है? 70 काम में है तो एक काम तो बता मने कि ओ काम कर्यो जद अत्ता रुपया आया। ए सब मैं कोनी बताऊं बापू, क्योंकि मने यां लागे कि जद जद मैं किनी म्हारे कमाई का रास्ता बताऊं नी तो वे सारा रास्ता बंद हो जाए, ई वास्ते मैं बता कोनी सकूं बापू। चल ना बता, मेरी एक बात तो सुण ले। सुणाओ। ई घर की चौखट के अंदर एक भी रुपयो इसो नहीं आणो चाहिए जिको कोई गरीब ने परेशान करके लायेड़ो हुवे, कोई धोखेबाजी करके लायेड़ो हुवे, कोई जुए सट्टे सूं लायेड़ो हुवे या कोई नशो पत्तो बेच के लायेड़ो हुवे, समझ्यो? लो जण चालो, स्टेशन चालो मेरे सागे। स्टेशन क्यों? तो सीधो सीधो ये कह दो कि भीख मांगणी चालू कर दे, काम धंधो करणो कोनी। ईरो मतलब तू कमाई ई प्रकार सूं कर रियो है? तो बापू, थारे जियां सोचूं नी तो अमीर कोनी बणीजे, इत्ता इत्ता खर्चा ही कोनी हुवे। बंटिया, खबरदार है, जे तू कोई इसो बिसो काम करके घर में पैसो ला रियो है, तो आज नी तो काल ही पूरे घर ने भुगतणो पड़सी, आ ध्यान राखी। बंद कर दे है जिका सिस्टम तेरा। ए सब बातां छोड़ो बापू, ए सब बातां पुराणी होगी, इसो कुछ कोनी हुवे। ओ आर्थिक युग है और ई आर्थिक युग में इंसान कन खाली रुपयो होणो चाहिए, वो भले चाहे किनूं ही हो। गलत है बेटा तू, और बहुत बड़ी गलतफहमी में जी रियो है। कोई गलतफहमी कोनी बापू, थे आ सब चीजां में ध्यान मत दो, थे सिर्फ आराम करो, थारी जिंदगी मजे हूँ जियो बस। सुणे के भागवान है, बीनणी, अरे तू भी आए भागवान है। हाँ, बोलो श्याणो। देखो, मने जिको शक हो बिंगी कमाई ने लेके, वो शक सही निकल्यो। के श्याणो? आपणे बेटा की कमाई में जिको उछाल आयो है नी, वो बेईमानी को, जुए सट्टे को और दूसरा गलत कामां का कारण है। हैं? हैं नहीं, हाँ। तो बीरे दो धरणा कानां के नीचे और बीने कहणो कि ओ रुपयो घर में नहीं आणो चाहिए आज के बाद। कोई और बात होती तो बींगे दो ठोक भी देतो और वो मान भी जातो, पर जद कोई इंसान के रुपयां को लालच लाग जाए और फेर बीने ठोके, तो वो सुधरने के बजाय ज्यादा हिंसक और खतरनाक हो जावे। और फेर वो इंसान रुपया में अंधो होगे आपके घर, परिवार, लुगाई, टाबर, माँ बाप, सबने छोड़ने की हिम्मत राखे। क्यों? सबके बेम है तो कि आपणे कने रुपयो है तो सब आपणे लारे लारे रेसी। तो अबे श्याणो, ओ सुधरसी कियां? ए गलत काम बंद कियां करसी? करसी, बंद भी करसी। बीने कोई तकड़ो ही आइडिया सोच के सुधारनो पड़सी, समझानो पड़सी। पर मैं थाने ओ कहणो चाहूँ, जद तक मैं बीने समझा नी दूं, थे बींगे लायेड़े रुपयो घर में उपयोग मत करो। ठीक है श्याणो, मैं तो कोनी लेवां घर में काम में इसो रुपयो। अब जाओ, मने सोचण दो कीं। अब आएगा मजा। हाँ, ओ आइडियो काम करसी। नालायक है बेटो, मोबाइल सूवो पकड़ो, नालायक है बेटो। जठे भी है नी, 1 मिनट के अंदर अंदर घर आ, बात करनी है कोई इमरजेंसी। हाँ। हाँ बापू। बेटा, तेरी बातां ने जद मैं ठंडे दिमाग को बैठ के सोची तो मेरे समझ में आई कि रुपयो वास्तव में जरूरी है और मने खाली आम खाणो मतलब राखणो चाहिए, ना कि पेड़ गिणनो। और अब तू रुपयो कीं कमा बेटा, मने मंजूर है। ठीक है बापू। पर बेटा, म्हाके दिल के मायने तीन चार बातां हैं, बे तने शांत दिमाग से सुणनी पड़सी और बांको शांति से जवाब भी देणो पड़सी। तैयार हूँ बापू, आण दो। तो बेटा, ई धरती के ऊपर चारों तरफ पाणी पाणी है। कहणा को मतलब धरती को 71% हिस्सो पाणी स्यूं ढकीजोड़ो है, नदियां स्यूं, समुंदर स्यूं, महासागरां स्यूं, नहरां स्यूं, है नी? सही बात है। हाँ तो बेटा, अब मने इयां बता कि आपां आपणे घर के मायने ई पाणी को, 71% पाणी को किसो हिस्सो घर में काम ले सकां और किसो हिस्सो घर में काम कोनी ले सकां? 71% पाणी को वो हिस्सो जिको साफ है, शुद्ध है, पीणे लायक है, वो काम में ले सकां। और जे बेटा आपां ई बात को ध्यान नी करां, गौर नी करां, और 71% पाणी में सूं जी करे जिको ही हिस्सो आपणे घर में ल्यावण लाग जां, पीवण लाग जां, तो के होसी? होसी के, बीमार हो जासां, और जे कोई समुद्र को या गटर को पाणी आ गयो तो आपां मर भी सकां। जण तो बेटा ई बात रो मतलब वो हो गयो कि भले ही धरती के ऊपर पाणी की कमी ना हो, पर आपां ने आपणे घर के अंदर किसो पाणी घालणो है, आपणे शरीर में किसो पाणी घालणो है, इनको विशेष ध्यान राखणो पड़सी। और जे नहीं राखस्यां तो आपां बीमार भी हो सकां और मर भी सकां। वही मतलब होयो नी? बिल्कुल वही मतलब होयो बापू। ए काई पूछे है, कितो परसेंट पाणी है, काई है? मने लागे खोटी कमाई आं पर गलत असर करगी। हाँ, तो बस बेटा, मैं तने आ ही समझाणो चाहूँ कि मैं तेरी ई बात से तो सहमत हूँ कि ई धरती के ऊपर रुपयो घणो ही है, कोई कमी कोनी, पर आपां ने ओ तो ध्यान राखणो पड़सी, आ तो गौर करणी पड़सी कि आपां ने आपणे घर में रुपयो घालणो किसो है। ए तो घुमार पिंजरे में घालिया बेटे ने। हाँ बेटा, मने ध्यान में है, तेरे मन में जिकी दुगड़ चिंता चाल री है नी कि कठे तो पाणी है, कठे रुपयो, दोनूं अलग-अलग है। मने ध्यान में है, दोनूं अलग-अलग है, पर मैं तने आ समझाणो चाहूँ कि अगर कोई चीज मात्रा में ज्यादा है, बहुत सारी है, बींगी कोई कमी कोनी संसार में, ई धरती पर, तो बी बात को मतलब ओ कोनी कि बा सारी चीज भोग वास्ते उचित है। कोई भी चीज कित्ती हो बेटा, बींगे अंदर आछो, माड़ो, गंदो सब हिस्सा होवे बींगा। और आपां ने वो हिस्सो उपयोग में लेणो चाहिए जिको आछो होवे, सही होवे, साफ होवे। और अगर आपां ई बात को, ई चीज को ध्यान नहीं राखस्यां, तो जियां गंदो पाणी शरीर में रोग देसी, बीमारियां देसी, अठे तक कि आपां ने मार सके, बी गंदो और बेकार बेईमानी को रुपयो घर में रोग और कलेश के अलावा कीं को देवे नी बेटा। तो बेटा, मने तो तने जितो समझाणो हो नी, बितो समझा दियो। और जे तने समझ में आणी होसी तो अठे सूं आ जासी। मैं तेरे सागे हूँ, फैसलो तेरे हाथ में कि तने 71% पाणी को किसो हिस्सो घर के अंदर घालणो है, शुद्ध है और साफ है जिको, या फिर गंदो है जिको। शुद्ध और साफ है जिको बापू। तो बेटा, अब तक जितो भी गंदो पाणी आयो है घर के मायने, बीने फिल्टर करो। तो चालो घड़ी धर्म पुण्य करने, किसी जरूरतमंद की जरूरत पूरी करने। ला बेटा ला, बे साड़ियां काढ ला, बी कमाई री साड़ियां आपां घर में कोनी राखां, बांड गरीबां में दे देसां। म्हारे पीरे भेज दूं के मम्मी जी? अरे मरजाणी, गरीबां में देणी, ला काढ। चलो। चलो।